ಶ್ರೀಗಂಗಾ ಕಾಂಪೌಂಡ್ ಕೈತಲು ಒಪ್ಪುನ ಫರ್ನಿಚರ್ ಬೊಕ್ಕ ಇಂಟೀರಿಯರ್ ಸಂಸ್ಥೆಡ್ ಆಯುಧ ಪೂಜದ ಸಂಭ್ರಮಲು ಘನ ಹೋಮದೊಟ್ಟುಗು ಶನಿವಾರ ಕಾಂಡ ನಡೆತನು. पूर्वाषाढ़ नक्षत्र धनुराशो जाता है अश्विनी नाम सकलस्य क्षेत्र ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनां पुष्पं स्वाहा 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 महाजनेन स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गणपतये देवरवदस्सरुण्य स्वाहा स्वाहा मग्नेश्वराय नमो श्रीं क्लीं गणपतये वरवरदस्सरुण्य स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गणपतये देवरवदस्सरुण्य स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गणपतये वरवरदस्सरुण्य स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गणपतये वरवरदस्सरुण्य स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं स्वाहा वायुवे नमः स्वाहा सूर्याय नमः स्वाहा प्रजापति वृषभाय स्वाहा ओम श्रीं क्लीं गणपतये वरवरदस्सरुण्य स्वाहा ओम स्वाहा क्लीं स्वाहा वायुवे नमः स्वाहा सूर्याय नमः स्वाहा प्रजापति महागणेश्वराय नमः ओम प्रादिवाक्पदां तन्मन्त्रादिदातं देहत्रादिदातं गालत्रादिदा तं ममलादारपितं नित्यं संवित्तात्मगादं योगेन्द्रं नित्यं त्वं सूर्यचन्द्रमां ब्रह्मभूपवस्त्रं गणादिं परमकारुणादिं अनुसन्धानं मध्योदयाधिगन्तं पुरुषोत्तम भाषणं विश्राणं वदं च विप्राणं शकद्रमुक्तं वदं च प्रतिपतेक्षात्परं देवं ध्यायति नित्यं सहं योगिनं योगिनामरः नमो रात्पति नमो गणपति नमस्ते स्वाहा वायुवे नमः स्वाहा सूर्याय नमः भूर्भुवः स्वाहा प्रजापते श्री ಮಹಾಗಣೇಂದ್ರ ಸಂತೋಷದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ ಬರುವಂತಹ ಯಾವುದೇ ಕಷ್ಟ ನಿವಾರಿಗೊಟ್ಟು ಶಾರೀರಿಕ ಸುಖ ದಾನ ದಾನ ಸಂಪತ್ತು ಮನಸ್ಸಿನ ಹಾಗೂ ಮಾಡುವಂಥ ಉದ್ಯೋಗದಲ್ಲಿ ದಿನೇ ದಿನೇ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಶ್ರೀಮನ ಸಂಸ್ಥಾಪನೆಗೊಳಿಸುವಂತೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ಸತ್ಯಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ नमस्तंदाय शास्त्रमूर्ति शास्त्रवाद शिरोर्भावे शास्त्रनाम दुर्शास्त्र शास्त्र कोटि ओम केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा गोविंदाय नमः नमः सोदनाय नमः सरस्वती यज्ञम दारे सरस्वती शंकर शाप अक्षरांतरम
సంస్థ మాలకేరు శ్రీ యతీష్ కొల్య శ్రీమతి ಅಶ್ವಿನಿ ದಂಪತಿಲು ಬೊಕ್ಕ ಜೋಕ್ಲು ಹನ್ಸಿಕಾ ಯದ್ವಿತ್ ಅಂಚಿನ ಇಲ್ಲದಕ್ಲು ಮುತಾಲಿಕಿಡಿದ್ದೇರು. ಶ್ರೀರಂಗ ಕಂಪೌಂಡ ಮಾಲಕೇರು ಶ್ರೀ ಧರ್ಮೇಶ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪಾಲ್ಪಡೆದಿದ್ದೇರು. ಅಂಚನೆ ಬಂಧು ಮಿತ್ರರೆಲ್ಲ ಪಾಲ್ಪಡೆದಿದ್ದೇರು.